करन गणपतीन हाक मारतानी, हा, कार्यक्रम सुरुवात करेच। वा, वा। कोनी कर? हा। आजो रे, आजो रे, मारे गणपती भजन। आजो रे। आजो रे मारो गणिया भजने बया जो रे। अरे आजो रे। आजो रे मारो गणिया भजने बया जो रे। 40 शास्त्र 18 पुराण चार वेदेर मालक, हा, गणपती छ रे। वा, वा। ओन याद करू लागत छ। हा। का? तुई पार्वती ओ बाळा। कारण हमारे हरिभक्त पारायण, हा, प्रकाश महाराज येंदूर सामुती 51 रुपया भेटी, धन्यवाद। वा, वा, वा। गणिया काम काई छ? हा, वरो कामच छ सेर्या, पाने पर पहिलो नाम छ। वरो छ। हा। पण, हा, तेरी तो याडी, तेरी तो बावळा। गणपतीन हाकारे, हा, जे नामेर वाजा छ। वा, वा। केर नामे? सेवा भाया। सेवा भाया। वा। ए बेटे जको, हा, ते सेवा भाया गोरमाटी छ। शाबास। याद है तो क्या बात है। अन भूले तो बर्बाद है। याद करू लागत जरा। हा। ए बंजारा समाजेन मातो टेकेन जागा दिए तो। हा, फक्त वतरी छ। कतरी? का पोरा काशी। सेवा भाया पग। हा। के? सेवा भायारो पग। रामराव बापूरो पग। ओतरी जागा छ रे। हा। कदम याद करे छ। शाबास। ए सेवा भाया। हा। हम तो देखे कोनी। हा। पण तार भजन गारेचा। वा, वा, वा। तार वाजे, तार नामे वाजा वजारेचा। कोनी क? हा। कत वजा वाजा? हा, सरसी खोळाम। कुणसे खोळाम? सरसी खोळाम। अन कसे वाजा वजाय? भाटारो नगारा। भाटारो नगारा। पाने थाळी। हा। काकरी झांज वजागो। ऊ वजाय रे। सेवा भाया। अन आज? आज एक काकडेर कोनी वाजरे आपणे सदे। का? हा, हा, आपणे गुण ओसे वेगे। घमेंड होत। वा, वा, वा। हा। ए सेवा भाया। हा। आजो, आजो भीम आजो, आजो भीम। आजो, आजो भीम। हरिभक्त परायण सोपान महाराज, हमारो मोटो भाई, एंदु समुची 21 रुपया भेटी देत, धन्यवाद। आजो, आजो भीमजीरो बाळ रे, तारे बिना कोण करिय संभाळ। 1000 किलोमीटर परती। हा, कुणी राजा भलायो बापूना। कोनी क? हा। हे भगवान। हा, तारे बिना मार नौका अंग जायवा छेनी। डगमगरी छ। हा वा। आणि हे सागरे माई नाव लोटे वाळो। दोची बापू। सेवा भाया रुई गडे माई फासा रमरो। हा, नारदी समुद्रेम जुनी राजा भलारो। सेवा भाया विचार कीधो। हा, एम कतरा भला देव छ कला माती मोठे। 33 कोटी देव छ। हा वा। पण मन याद कीधो। डावे हातेती। ओर नाव परली किनार लोट दिनो। केर नाम देव? वो जुनी राजा। कोनी क? हा। जुनी राजा हात मारो लोट दिनो राव। बिना पान बी झाडेर हाले। हालेनी। तार बिना जीभ बी। हा, चालेनी। ई साडे हाते, 3.5 हाते। हा, ई नौका बी आंग चालेनी। केर बिना रे? हा, ओ सेवा भायार नामे बिना। का? हा। संत के, केल्याने होते। आधी केलेच पाहिजे। हा। हा। अंधारी आपणे करू लागिये। हा, जना देव आपणो भिय। आपणे रेवू लागिये। वा, वा। सेवा भायान याद करिया। हा, वा। कोण बलाया? हा। जना सेवा भाया। आवच। आवच। हा। भगवान कना आवच रे? हा, बलाया जना। कना बलावच? काळ, कंट, संकट आव जना। हमा पर मोटो संकट आवगो तो केन याद कराचा? भगवानेन। सकेम? सकेम कोई बलायनी। का? अब 16 दिन सुकेम काढ रे, कसेम बलाव? जना फुले पाणी कोनी येत जना बलाव। ए सेवा भाया। हा, हम भाया बलावता कना? कना? 16 दिने फूल लाग जाव, कळी पडेन लग जाव जना। सेवा भाया बलावता कना? शेतारी माईती रातना अंधारेम घर आवा जना। सेवा भायान याद कराचा कना? मोटो सो साप पगेम आव जना। हम सेवा भायान बलावता कना? सटी आंगळी सरी घांगळी धार लाग जना। हम सेवा भायान बलावता कना? मोट बोडीन डिलेवारी ले जावा जना। हमार बलाणो देखनी। जना आवच काई? सेवा भायान बलावतो कना? अब सुकेम। सुकेम बलाव। दुःख जाय देनी। दुःख जाय देनी। हा, हा। पण हमा पर दुःख रच। जना जास्ती जास्ती भजाचा। भगवानेन याद कराचा। हा। आणि जना सुख रच। हा, जना देवेन भूल जाचा। याद है तो आबाद है। आणि भूले तो बर्बाद है। कारण भगवानेन याद करे जागा छ। हा वा। प्रत्येक मुंडे माईती भगवानेर नाम लेयचा। शाबास। का? हा वा। हरि भजन को दिया। भरी सभा मीराबाई। हा, जेरेर पेला पछाणी। कसे? जेरेरो। जेर म्हणजे? ई एंट्री फेंट्री बी आहे काहीतरी। एंट्री पचाई काही? आता मी इतिहास कजराव गीतार माई जेरेर पेला पचाई करा। जेर कोनी पचाई? आप काई पचाई तर काई ना भगवानेन मालम। जवानी पचाई, जवानी। हा, जवानी जेर करना के लिए तो काई किया? का? हा। ई विसत छ। हा, ई काई विष सोपा छे महाराज? कोनी खर। हा। एन पचायवा। हा, अमर वेगे। अमर वेगे रे। अमर वेगे, वन काई सोपा लोक पचाय काई तार मार सरी। केती पचाई? हा। भगवानेर नामेती। नामेती। मैं ध्यान धरूं तेरे नाम का। तुझे फिकीर पडी मेरे काम का रे प्रभु। अरे, ई जेरे प्याला छ। हा। आणि जिरावाळो भगवान छ। तू छी रे, तू छी। वा, वा, वा। कर हरि भजन तू। भगवान भक्तेर काम करत। भक्तेरो काम करत। कोण? भगवान। भगवान पण कना? हा। आपण वन नेहमी हरदे वसाया जना। काळकंठ भक्ते प आव जना। भगवान आवच रे। हा। पण श्वासे श्वासे मोरो नाम चावच। नाम चावच नामदेव। वा, वा। सदा घडी जीवा। ओरे चरणेम चावच, ओर नाम वो आपणे मुंडेम चावच। जीवन तो कष्टेम छ। हा, ई कष्ट चुकेवाळो छे ता। ए बेटे जकोण कुण छ? हा, से पामण छ। पामण छ। हा। एक दन आयर छ। आणि एक दन होटो जायर छ। कई चलगे, रामराव बापू चलगो, जेता बाया चलगो, सेवा बाया चलगो। हा। आपण बी एक दन जायेवाळ छ। पण कुण छ आपण? पामण। पामण। हा। अन पामण कसो रेणो? हा, आवगो पामणो। आवगो पामणो। हात पग धोयन पाणी। हात पग धोयन पाणी। लगेच चाया। लगेच चाया। लगेच पोहा। लगेच पोया। लगेच जेवण। हा। हा, लगेच बाद गोदडी नाकन कूलर फॅन लगान सवार देयच्या। परबाती बटाणो। हात मुंडो धराणो। हा। च्या पोहा खराणो, याटो पाइंडेस मेलेन जाणो। अन वो पामणेन केणो। काका, तार नंबर देजो रे। का? आजी आटेक दनेन होटो आय। का? आचो रेवाळे नंबर लच। आचो रेन गेवाळे नंबर लच। अन ऊच पामणो। रातभर रेतानी हेटे उचेरी दोई गोदडी भिंजो गो तो पच लच काई नंबर? हा। पामण छ रे। फक्त गोदडी कोनी भिजावा। जाला देर पामण आपण। नट भागेती जन्म मळो त कना मळिया। काई गॅरंटी छे? सेवा भाया चलो गो, आपण पुन्हा कोनी मळो तर आपण कत भेट जाया केना। का? हा, गॅरंटी छे। मारे रे। एक दशक कमी कर बेटा आवाज। विको, विको, विको। सोमा भियाव पुन्हा मळेनी। चलगो। चलो गो रे, चलो गो, ढगे आलेरो चांदा दिका जाय, पण मारो काका दिकावाळो छे। धुळे मनक्या चलगो जको। फेर दिकावाळो छेनी। अब एक बेटा, हा। तीन बेटी। हा। अब दिकावाळो छे ता। छेनी। हा। का? हा। मारे री। सर्वायचा, हा। दी दन जीवन छ, हा। मनक्या वेताणी चले जावा। तुकडोजी महाराज ऊच को। हा। माणूस द्या। मग माणूस द्या भीक मागता प्रभू दिसला. मनक्या मांगो। हा। मनक्या नर काय नामदेव। घणे लोक रा। लाख रा। हा। पण वो माहिती मनक्या मांगो। कुणास? हा, जातीवंत मनक्याचा हात। पाहिजे जातीचे. वेड्या गबाळाचे कामा नव्हे. जातीवंत जो मनक्या मरगो. हा, वो सारू झुरच र लोक. पुरो तांडो अक्का. हा, वो सारू रोच. रोच रे. ओल्डीर बाटी ओल्डीन रेदा, फुटार बळद फुटान रेदा। हा। ओर मट्टी पर तार सरी काय रोते आवत। सुदाम राठोड, एसटी महामंडळ ड्रायव्हर, इंदू समिती 51 रुपया भेटी देत, धन्यवाद। का? हा। मनक्या रोईच्या। हा। हळहळ तरी करीच्या। काही मनक्या वेतो र। हा। तांडेरो। हा, आछो मनक्या डगरगो, वर्षे 10 चले जाते तो फुरजातो। पण हा, वो डोकरा न जाय चालतो तो। असो मनक्या मरे नंतर हानो वाता वेक्या। का? हा। 12 दन वेगे। हा। बाप चलो गो। चलो गो। कोनी कर? हा। अब पुन्हा मळेवाळो। छेनी रे, छेनी। बेटीन कोनी मळेवाळो। हा, बेटान कोनी मळेवाळो, पोतीन कोनी, पोतेन कोनी। का? हा, वो बाप दिखाय नी आब। आब देखायवाळो। छेनी। करण गणेश देवला राठोड, 51 रुपया। ढाकळकोपा तांडा कोण? ढाकळकोपा। हा, ढाकळकोपा तांडा। इंदूर सामुती 51 रुपया भेटी मळत, धन्यवाद। एक बात, हा। एक यारी, हा। एक कती मळेर वस्तू। छेनी। से मळ जाय रे। हा। माडी, बंगला, हवेली, गाडी, चांदी, सोनो। से मळ जाय। पिसा, लत्ता, से मळ जाय नामदेव। हा, पण बापन याडी मळेनी। ती वस्तू मळेनी रा। का? हा, हा। अनमोल वस्तू छे। हा, येंदुर मोलच वेनी। येंदुरो? मोलच वेनी। का? हा, हा। ई बाप, हा, आवडा विश्व तयार किदो। किदो। पाची भाई माईती। हा। आज उठन चलो गो। चलो गो। का? हा। सारी कुटुंब।